फोन टंगी ओड़ो हां किल्ली कन्नै 2 मिंट, हल्ला दा बड़ा। हां जी। महां फोन टंगी ओड़ो हां किल्ली पर कुतै, हल्ला दा बड़ा। और सर, ठीक ठाक? बस ठीक ठाक, सुख सांद सब। एह् किन्ने न? कुद्धर सर, कुद्धर रौंह्दे होंदे? एह् किन्ने न? चार। हां, एह्दा मतलब लब्भा दा गै चार। ऐनका कन्नै। हां, तां लाई। मेरी आह्ली पोआई दी। मेरी बी अक्खियें अग्ग लग्गी दी, में ज्यादा पांदा निं ऐ, रातीं सौंदे मौके खैर लोआई लैन्ना होन्ना में। मी डाक्टरै ने आखेआ सौंदे मौके लोआई लैयां। फिर में उसी इ'यां पुच्छेआ, महां, यार, महां, सुखने साखने में धुंधले आंदे न। आखा, अक्खियां साफ करी लै, केईं बारी चिप्पड़ चुप्पड़ी जाले बज्जे दे होंदे, ऐनक पाने कन्नै कक्ख निं होंदा सुत्ते दे। और सर, ठीक ठाक? बस बधिया जी, बधिया। तुस सनाओ, केह्ड़ी जगह रौंह्दे ओ? सर, अस रौह्ने उधमपुर जिब थाती। ओ हो हो हो, एह् बड़ी दूर ऐ भाई। अच्छा, ते मुड़े माड़े बी लाई ओड़दे मैंह्दी मूंह्दी, जां छड़ी कुड़ियें गै चुप्पड़दे ओ? नेईं सर, सारे ही लाई ओड़दे। साढ़े भाई मुड़े कुआरे नेईं लांदे हैन, अहें पक्की जंदे न। चलो कोई गल्ल निं, ब्याह् करो, फिर लाई ओड़गे। जिन्ने बी साढ़े भैन भ्राऽ इस बेल्लै सानूं दिक्खा दे न, तुस बी सानूं सनाई सकदे ओ भाई। दिक्खो, अपना अपना होंदा ना, केह् आखदे, रीति रवाज। भाई, साढ़े च आखदे न, साढ़े जेह्ड़ा गोत्र ऐ, ओह्दे च आखदे न भाई, मुड़े कुआरे होंदे, मैंह्दी गी नेईं छूंह्दे हैन, जेह्ड़ी दूई सैल्ली मैंह्दी होंदी, उसी नेईं छूंह्दे हैन। होर जि'नें जि'नें गी एह् विचार हैन, कमैंट च जरूर सनान। अच्छा, ते हां, कुत्थै हे अस? मैंह्दी पर। मैंह्दी फिर चलो, जदूं कुतै ब्याह् कुतै जुड़ो कोई परमात्मा दी दया कन्नै औखा सौखा, ते फ्ही सद्दी लैगे तुसेंगी डिजाइन डजून पाने गी। कोई गल्ल निं। एह् फ्ही इ'यां थोड़े असें तुसेंगी ट्राई करन देना। पता लग्गेआ तुस लाड़ी दे हत्थ खराब करी ओड़गे, थोह्ड़ा सैंपल सूंपल ते देना पौना नी इक अद्धा कोई। कोई गल्ल निं सर, भेजेआ तुसें सैंपल, सैंपल भेजेओ ना कोई, जि'यां मतलब तुसें पैह्ले कोई लाड़ी लूड़ी त्यार कीती नी, ओह्दा हत्थ हुत्थ बड्ढी बुड्ढियै कोई भेजी ओड़ेओ मिगी दो त्रै। बड्ढियै भेजना? हां, ते जे पूरी पूरी लेआएओ फिर। चलो ठीक ऐ, पूरी लेआगे। ओल्लै उतरी गेदी होनी ओह्दी बचैरी दी। ठीक ऐ, आएओ इद्धर, लाएओ चक्कर साढ़े पासै। हैं, ओह् ते मिगी बड़ा कराया मैंह्गा पेई जाना मैंह्दी, एह्दे कोला मैंह्दी में जम्मू लाई लै, मिगी मैंह्दी मैंह्गी पेई जानी मिगी। नेईं, में मैंह्दी लानी, इ'यां आखा दी, अच्छा, आएओ चक्कर शक्कर लाने। सद्दा दे ओ? आहो। हां, दिक्खो, रुट्टी पर कल्ला जी आए ते चंगा निं लगदा। आगे जदूं बी आगे, दो जने गै औगे। ठीक ऐ, ठीक ऐ। खंदे बी शैल लगदा ऐ नी? मजा तां ऐ, दो जी आगे, रुट्टी खागे उत्थें, फ्ही जिसलै अस बापस जान लगे, फ्ही तुसें सगन बी पाना, हैं? ठीक ऐ, महाराज, सगन बी पागे तुसेंगी। टोल शोल बी निकली जाना, जेह्ड़ा इत्थै अपना लगदा ना नगरोटै, जेह्ड़ा पौना उधमपुर जंदे ही, ओह् बी चलो पैसे वसूल होई जंदे, तां मजा गै। इ'यां फिर पल्लेओ पैसे जाइयै जाना रुट्टी खान दे कोला घर गै बंदा दो फुलके बनाइयै अपना द'ऊं अंडे दी भुर्जी बना, अपना फर्स्ट क्लास डिनर होई जंदा। हां, ओह् बी गल्ल स्हेई ऐ, ओह् बी ठीक ऐ। ते बड़ा किश सोचना पौंदा अज्जकल मंगाई दे जमाने, तुसेंगी पता नेईं ना, तुस हल्ले नेईं ना पे अपने कबीलदारी च, मतलब टब्बरदारी च ना पे। हां, हां, ओह् बी गल्ल स्हेई ऐ। होर? एह् गुस्सा निं करेओ मेरी गल्ल दा, में इ'यां मजाक मजूक करदे रौह्ना। ते नेईं, नेईं। कुद्धर रौह्ने आह्ले सर तुस? अस रौह्ने जी जम्मू, बलौड़ा च। अच्छा, अच्छा। हां। होर काफी कॉमेडी शैल करदे होंदे तुस। मेरी मम्मी बड़े फैन। अच्छा, तुसें बलाना हा अपनी मम्मी दे कन्नै, सोआली ओड़ी होनी तुसें सवेल्ला गै। मम्मी सेई दे। हां, तुसें जानियै सोआली ओड़े, पर मिगी गालां निं देऐ। ते कुड़िये, तूं की निं सवा दी ऐ? नेईं, नेईं, में ते हुनै दिक्खेआ तुस लाइव आ दे हे, में चलो रिक्वेस्ट करने आं, सर एक्सेप्ट करदे नेईं करदे, मैसेज सीन करदे, सब कुछ करदे, रिप्लाई थोह्ड़ा घट्ट। दिक्खो, में वैसे लाइव बी बड़ा घट्ट आना। हून मेरा एह् लाइव शायद म्हीने बाद लाइव होना। आने लाइव ते डेली आई सकने आं, बट एह् ऐ कि केईं बारी बड़ा किश दिक्खना पौंदा, टाइम बी दिक्खना पौंदा, सेह्त बी दिक्खनी पौंदी। ते सेह्त ते चलो मेरी अज्ज गै खराब होई ऐ काफी दिनें बाद, इम्यून सिस्टम बड़ा स्ट्रांग ऐ, दो वैक्सीन लोआई दियां में, मगर टाइम ज्यादा नेईं होंदा ऐ, इस करियै थोह्ड़ा जेहा कि बस अज्ज में थोह्ड़ा जेहा ठीक निं हा, ते मिगी इन्ना पता ऐ, में एडवांस बिच जेह्ड़ी ऐ ऑफ लेई लेदा हा अपनी स्कूल दा, ते सोचेआ लाइव आई जन्ना, सवेरै लेट बी उट्ठेआ, कोई गल्ल निं ऐ। ते मीनाक्षी होर लिखा दे न, "मैं थुआढ़ी बहुत बड़ी फैन हूँ।" शुक्रिया। कुलदीप वर्मा जी, "नमस्ते शाह जी।" बहुत बधिया, बधिया। ते तुस केह् करदे ओ मैंह्दी शैंह्दी दे अलावा, जां सिर्फ परमानेंट इ'यो हून प्रोफेशन ऐ थुआढ़ा? सर, ग्रेजुएशन कीती दी ऐ और मैंह्दी दा कम्म करदे, ब्यूटीक दा करदे, पार्लर दा करदे। अच्छा, अच्छा, मतलब परानियां गड्डियां लशकांदे ओ? आहो। थुआढ़े कोल परानी गड्डी आंदी ऐ, शोरूम च इ'यां नमीं बनियै जंदी ऐ, नी? आहो, परानी आंदी, नमीं बनियै जंदी। हां, बड़ा पुन्न दा कम्म करा दे तुस, में स्हाब लाया। पुन्न दा कम्म बड़ा करा दे? पुन्न दा कम्म करा दे तुस, सीसां मिलनियां तुसेंगी। हां, पराने लोक बी नमें होई जंदे। हां, उ'ऐ आखां, जुआन करियै भेजदे गै। हां, जुआन, हां, जुआन करियै। एह् नेहा कम्म कोई डाक्टर, कोई संजीवनी जड़ी बूटी निं करी सकदी ऐ, में स्हाब लाया। सारे डाक्टर फेल न। हैं? में सारे डाक्टर, हकीम, सब फेल न, कोई बंदे गी जुआन निं करी सकदा। बस इक ब्यूटी पार्लर आह्ले जेह्ड़े करी सकदे न। आहो, ओह् बी गल्ल स्हेई, सारे फेल होई दे न। मगर इक गल्ल में होर दिक्खी ऐ भई, जेह्ड़े नमां ब्याहतू जोड़ा होंदा ना, बंदा खास करियै, बडलै जेल्लै उठदा ना, ओह् लाड़ी मूंह धोते दिखदा ना, केईं केईं गालां बी बड़ी कढदे न इ'यां एह् अपने ब्यूटी पार्लर आह्लें गी। रोआरे गी बाद च कढदे, रोआरे गी बाद च कढदे, पैह्लें आखदे, "ओह् बेड़ा गड़क जा उस ब्यूटी पार्लर आह्ली दा।" हैं? ओह् बी गल्ल स्हेई, गालियां बी बड़ी दिंदे लोक। हैं? ओह् बी गल्ल स्हेई ऐ, गालियां बी बड़े दिंदे भाई लोक। आखदे, में सोचेआ चुप्पड़े दा इ'यां ताजा फुल्का ऐ, मिगी ऐ सुक्के साके दा ना, ओह् केह् आखदे, ओह् देई ओड़ेआ, आखेआ, "नान ऐ, खा।" स्हेई। अच्छा, ते रोहिणी ललोत्रा होर लिखदे न, "आप रिप्लाई नहीं करते हो।" दिक्खो जी, में कोशिश ते करना, जिन्ने सारें गी रिप्लाई करी सकां, उन्ने करना, बट इक हत्थ कन्नै जिन्ना बी रिप्लाई मेरे कोला होई सकदा, इन्ना में करना। बाकी, यकीन मन्नो, मेरा अपना बहुत ज्यादा बिजी शेड्यूल ऐ और मिगी इस गल्ल दा कोई घमंड निं ऐ। परमात्मा इ'यां तुसें सारें गी बिजी रक्खै, बट मेरा जेह्ड़ा शेड्यूल ऐ, ओह् सवेरै जेल्लै में 6 बजे उट्ठना, अपने कम्म आस्तै जाने लेई, स्कूल जॉब करना, में बायोलॉजी लैक्चरर। ते उसदे बाद घर आइयै थोह्ड़ी रैस्ट करने बाद फिर ट्यूशन्स, और इ'यां करदे करदे मेरी रातीं 9, 9:30 बजे धोड़ी लास्ट ट्यूशन्स होंदी ऐ, इस करियै में ज्यादा लाइव बी निं आंदा, ठीक ऐ। ते जिन्ना मेरे कोला होई सकदा में जरूर करना, और में चाह्न्नां तुस अपना प्यार इ'यां बरकरार रक्खो, और मेरा कम्म तुसें गी हसाने दा, ओह् में कुतै ना कुतै जेह्ड़ा ऐ टाइम कड्ढियै अपने बिजी शेड्यूल चा ओह् में करदे रौह्ना। हून साढ़ी इक ड्यूटी बनी चुकी दी ऐ, तुस साढ़े कन्नै जुड़े दे ओ, साढ़ा इक परिवार दा हिस्सा बने दे ओ, जिसी सोशल मीडिया फालोअर आखदा ऐ, बट में आखना कि मेरा परिवार ऐ, मैंबर्स फैमिली न, ते उ'नेंगी कोई ना कोई अपडेट दिंदे रौह्ने आं, ठीक ऐ, कोई पोस्ट पाइयै। ते उम्मीद करने आं तुस दिखदे ओ और पसंद बी करदे ओ, और बड़े सारे लोक उसी शेयर बी करदे। जिसलै में दिक्खना मेरी, मतलब मैक्सिमम वीडियो गी जेह्ड़ा ऐ 7000 शेयर, 8000 शेयर लोकें कीते दा होंदा। अग्गें किन्ने शेयर होंदे ओह् मिगी पता निं, बट मेरी प्रोफाइल चा 7, 8, 10 ज्हार शेयर जंदा ही जंदा ऐ। बड़े ज्यादा लोक एंगेज होंदे न उस वीडियो च ते कोरिलेट करदे न उसगी अपनी रियल लाइफ कन्नै। हां जी भाई, साढ़े कन्नै बी कुछ इस तरह होंदा और इस तरह दी वीडियोस में पांदे रौह्ना। और तुसें गी में पुच्छना चाहगा कि तुसें लास्ट केह्ड़ी वीडियो मेरी दिक्खी ऐ और किन्नी ज्यादा तुसें अच्छियां लगदियां, और तुस कुसी सजैस्ट करदे ओ अपने फ्रेंड गी जां फैमिलीज गी, सजैस्ट करदे ओ वीडियोस? सर, थुआढ़ी वीडियो हल्ले अ'ऊं नेईं दिक्खा दी कि ब्याह् होंदा कि लाड़ी नेईं मनदी, जो बी गल्ल ऐ, ओह् में लास्ट टाइम उ'ऐ वीडियो दिक्खी। ते लास्ट टाइम फिर उ'ऐ गल्ल आई, नमियां आंदियां ते परानियां आंदियां, नमियां बनियै जंदियां, फ्ही आखदियां, "नेईं, आखिर ब्याह् गलती थुआढ़े कन्नै करियै कीती।" अच्छा, ओह् जेह्ड़ी ओह्, बस सर। अच्छा, एह् जेह्ड़ी अज्ज में पाई ऐ वीडियो इक रील, कौन आखदा भाई जनानियां अपनी गलती निं मनदियां? आहो, आहो। अच्छा, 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 ओह् आह्ली वीडियो। अच्छा, हां, उस तों पैह्लें में इक होर पाई ही वीडियो, बड़े देर पैह्लें दी गल्ल ऐ ओह्, कि भाई ओह् दोस्तें मेरी बेइज्जती कराई ओड़ी, भला तुसेंगी पता ते ऐ हा में स्टेज पर आना ऐ, पर तुं'दे कन्नै तुसें पिच्छें मुड़ी मुड़ियै दिक्खने दी केह् जरूरत ही? केह् मतलब? इक वीडियो ही में जेह्दे च, मतलब कि, खैर, तुस दिक्खेओ जेह्ड़ी मेरी रील्स ऐ ना, जिसलै तुस प्रोफाइल खोलने ओ ते रील्स आह्ला कालम होंदा उत्थै, हां। आहो, पिच्छे मुड़ियै दिक्खने दी केह् जरूरत ही? ओह् बी ते पार्लर आह्ले दा। बांदर पिच्छे मुड़ी मुड़ियै दिक्खा दे होंदे कुछ। आहो, आहो, बड़ी स्हेई बनाई दी, अच्छा कॉमेडी करदे ओ सर। केह्ड़े लैक्चरर लग्गे तुस, सना दे? में बायोलॉजी। केह्ड़े कॉलेज? कॉलेज निं ऐ, हायर सकैंडरी ऐ। अच्छा, अच्छा। हां जी। और थुआढ़ी मम्मी होर हां जी, ठीक न? मम्मी होर ठीक न, फिलहाल घर नेईं हैन ओह्, जे घर होंदे हे ते मिगी बी गालां पेई जानियां हां। ते ओह्, हां जी, ते ओह् ठीक ऐ, ठीक। इस बेल्लै दूर न थोह्ड़ा, रजौरी न ओह्, मेरी भरजाई ऐ उत्थै, बेबी ऐ उं'दा छोटा, ते उं'दी केयर लेई इत्थै न। ते इस करियै मेरे कन्नै वीडियो च बी लभदे हैन। चलो ठीक ऐ, फ्ही तुसें गी सुख सांद देई ओड़ो, बेड़ा म्हल्लै सारें गी, हैं? ते इ'यां गै अपना कम्म पुन्न दा जेह्ड़ा जारी रक्खो, जरूर तुं'दे कोला मैंह्दी लोआन आगे। ठीक ऐ, ठीक ऐ, जरूर। चलो ठीक ऐ जी, जै माता दी, गुड नाइट। ते एह् साढ़े कन्नै, नांऽ ते इत्थै पूरा लब्भा निं करदा, बस इन्ना गै ऐ, सलारिया मैंह्दी डिजाइनर। बड़ा ज्यादा अच्छा लग्गेआ इं'दे कन्नै गल्लबात करियै, हास्सी मजाक बी असें कीता।